जी, ओ दे तो आ गेन खेत, अब हबरी गेन। चल आज जल्दी जाबो, घामो बिकट करत हे रे। चल उतर, ए दे तो आ गेन ही मिल। छी जी, कत्ता घाम करे, मोर से कामो बरात नहीं लगत हवय। कमाबो नहीं त खाबो काला रे, गरीब आदमी हे। अब ए दे धानो बोए के दिन लकठिया जावत हे, जेठ के महीना हे, हैं? हमरे साथ काबर होवत हे जी, अइसना बता ना, हमन का भगवान के बिगाड़े हवन? अब कइसे करबो जी, कोनो ला गरीब पैदा होए के शौक नहीं लगय। अब जइसे भगवान ह बना के भेजे हे, वइसे आहन। अब करम ले किस्मत, है ना? त भगवान ह रहम भी नहीं खाय जी हमर ऊपर। का बिगाड़े हन हमन ह, बता तो। हमर नान कन लइका हे जी, समझ में नहीं आय का करन। एक तो मुखिया घर ले रहेन पइसा, तेला देखत हस 10% के भाव म दे रहिसे, अउ वहाँ 20% लइसे। हैं, अइसना म हमन का करबो? रात दिन कमात हन, कोई मतलबे के नहीं हे रे। एक तो हमर खेत ह भी अइसने बेचा गे जी, कर्जा बोड़ी के मारे। एक ठन खेत बचे, वो बेचा जही, तइसे लगत हे सही में। सब ऊपर वाले ऊपर भरोसा रख जी, सब एक दिन अच्छा हो जाही। अउ चाही ना, त एक दिन हमू मन ला कुछ भगवान ह कृपा करही, त हमू मन मंडल हो जाबो, जाने? हाँ। चल ले, जल्दी जल्दी कर, तेकर बाद घर जाबो। हाँ, ना, लइका ह देखत होही जी, जल्दी कर। हाँ, चल ना, ए दे तो हो गे, चलबो। अउ कत्ता खनबे जी, मैं तो थक गे, मैं नहीं कर सकत जी, अब चल ना घर जाबो। चल एती आ बइठ। थोड़े कन बचे रे दे, दतका ए दे ढेला खंदा गे हे, अतने ल मेल दे, ओखर बाद जाबो। अजी चल ना, कल कर लेबो ना, एकदम से मैं थक गे हूँ, मैं नहीं कर सकत हूँ। घरो जाके घर के भी बूता ल करना हवय। त भाई, त घर के ला कोन करही, तैं नहीं करबे त, बता ना भाई। चल जी, जाबो भाई, हो गे। ले ना रे, दे, अतने दू तीन डस ला निकलही, मैं खंदात हूँ, एला जा दौड़ के आ, एला मेल, जल्दी जा, तर जाबो ले। ठीक हे, ले जा, ये दुए डस ला लगही, जा। अरे देख तो रे, देख तो रे। का देखा जी? आ तो, आ तो, आ तो। ये दादा, ये काय हमर खेत म मिल गे रे? ये का चीज हे? अरे हंडा, ये का रे? हंडा? हंडा नहीं जानस का रे? हंडा तो मैं सुने हूँ जी। अरे हमर डोकरी दाई मन पहले कहानी बताए रे, ये वही हंडा का माटी। हाँ, हाँ, महू सुने हूँ, महू सुने हूँ। निकाल, निकाल। हमन तो बहुत बड़े आदमी बन जाबो रे। काय रहिथे जी उस हंडा म? अरे सोन, चांदी, हीरा, मोती, सब चीज रहिथे कहिथे रे। अरे, तोर डोकरी दाई मन में छोड़े होही का जी? पूर्वज मन हमर कहूँ छोड़ के गे होही त। हाँ। चल त। हेर, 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 हेर। अरे दूधी ठीक हे रे। बिकट वजन हे। ओला का जी ला? बने दिखत दे लकड़ी हे यार। अरे, एमन काय करथे मेर दादा? का लाल लाल एकदम मटकी टाइप निकालथे एमन हरे। कोनो देखत थोड़ी हे हमला। अरे, सब खेत खार के दिन हे, अइसे तो कोनो नहीं देखत हे जी, सब अपन अपन काम में बिजी हे। सुन ना, एला घर में लेगबो, अउ एला लुका देबो मस्त। चल ना, खोल के देखबो अत्ते में। अरे पगली हस त रे, अभी नहीं खोलन खेत खार में। घर चलन का? त कोई भी आही, कुछ भी हो सकत हे। हाँ, ले चल। जल्दी कर, नहीं तो उसको जाए समय हो गई। तोप रे, तोप, तोप। बल्लू मन नहीं, तो कोनो झन। चल। चल ना जी, जल्दी चल ना। अरे, हंडा तइसे लगत हे। राह, राह, मुखिया ल बताना चाहिए। मुखिया ल बताहूँ जरूर करके। कुछ ना कुछ तो देबे करही, मोरो हो जाही जुगाड़, लफाड़ू आदमी का। चल, चले जाए। ठीक, ठीक। महूँ यहाँ पीछे पीछे कभी रखा तेनो देखिया। का करत हे लइका ह? बिहान के गे हे गोदी माटी म, खंती म, झट के आ जातिस, भूख पियास मरत होहय। अउ नवा बहू ए, टूरा ह बहुत हरामी हे। भाई खुश हो जाही वो, जानही त वो। चल, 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 बहुत खुशी हे दादा रे। ए दाई वो, दाई वो, दाई वो। अरे सुन ना दाई। अरे तहूँ हड़बड़ाबे, देखबे त वो। ए दे दे। दाई, हंडा पाए हन, हंडा। हल्ला झन करबे, वइसने हंडा पाए हन ना, कोनो बइरी दुश्मन मन देख डरही बेटा। देख ना, देख ना, खोल के देख ना, ये दे दे। देख तो। खोल के देख ना, ये दे। दादा, देख तो कतका कन पाए हन दाई। बेटा, काहे सोना चांदी थोरे हे का? वो जान दाई, हमन खंती खंदत रहेन ना, तब पाए हन वो। दादा, का का होही? सोने सोना रही ना, त बड़ पैसा में बेचा हे बेटा। देख तो रे शोभनी। दादा, ये चमकत हे वो, पूरा भरे हे। ये चांदी बेटा, ये सोना हे गा, ये सोना, ये सोना। सुन ना, ये सोना हे पूरा। एला धरा, ए अंदर म करा, काय दीवार के कान होथे कहिथे। हाँ, लेना जी, सुना, मैं पहिले थकी काय हे तो मटमिट, मटमिट करत हे। काय ना, बइरी दुश्मन के लइका बेटी, मोर बेटा ल मरवा कटवा डरबी। तो बने गुठिया नहीं, लका लका नहीं पहिरे बेटी, धीर लगा कोरे कोरे था, घी ल अपन घर के ना, कोर लगा खात हे बेटी, नहीं अइसा हड़बड़ हे, नहीं कर। सुन, एला रख, दाई ह हमर सही कथे, एला आन दिन पहिनबो तो हमन गरीब आदमी हन, पारा परोसी देखही तेन का कही ना दाई? खंती माटी खनबे दू चार दिन, हाँ। त कमा लेबे ना, हाँ। त ले हमके कोढ़ा लगाबे बेटी। हाँ, सियान के बात ल रखे कर, पगली हस ते, हाँ। दाई, पूजा प्रतिष्ठा करबो, एला घर म ना अलग-अलग जगह लुका के रखबो। कोनो खोरो बइरी मन के नजर मत लगाए। कोकरो मेर मत गुठियाबे। नहीं, नहीं। बेटा, संगी जंवरिया मेर मत गुठियाबे, हाँ। नहीं गुठियान दाई, हम काबर कोनो ल बताबो? हाँ, ए ले जी, ए ले धर। चल, लुका चल, बेटा, रख दे चल, बेटा। चल, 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 चल। घर जगह में रखबे। चला, चला। अरे, आज तो मजा आ जाही। साले बेवड़ा कहाँ घूमत हे यार? कते कन पी डरे हवय यार? कइसे हफरत आथे भाई? चल तो देखबो का करत हे वो। साले सुबह ये हम उतरे कस लगत हे, साहब, हम मुखिया करा साहब। अबे साले, अतका कन कार पिए हस बे? का खुशी पिए हस बे? हमार मन हम पिए हन त कते कन पैसा हे तोर तीर बे? हमार करा पैसा नहीं बा, मगर एक ऐसा चीज देखे हम ना। अबे, हाँ। एक बात बताओ। का बात बे? मैं बताओ ना। हाँ? तो साले मोरे असन तुहू मन हा एकदम लोटपोट हो रे पी के। चल बे बेवड़ा, तोर का बात हमन यकीन करबो बे? नहीं करन? नहीं करन बे। ओ हरिया हे ना? हाँ? हंडा पाए, हंडा। हाँ? का पाए? हंडा पाए। हंडा रे? हो। तो अमीर हो जाही रे। अब मोला का पता भाई, मैं पी के जात रहे हूँ, गोहेल बताहूँ कहिके। कोन ला? अरे हमार गांव के मुखिया ला। हाँ, ये बात ना तोला बताना चाहिए भाई। चाहिए भाई। हमार मन दे देता पैसा। मैं कर देहूँ, मुखिया दी, मुखिया दी, मुखिया। मोला बताओ ना। हाँ। दे दे। हाँ। चल मुखिया तीर जाबो, जरूर हमन ला इनाम देही। चल, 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 चल। मुखिया, कहाँ हस गा? ए डोकरा, ए डोकरा। आओ रे, ये तो गजब हो गे। ये डोकरा चिल्लात हस का रे? हाँ। घर मारे के समय आ गे रे। मार खाबे का रे? डोकरा का तो मुखिया ला। मुखिया ना। का हो गे रे? वो गजब हो गे मुखिया। का हो गे? वो हरियर कहिथे ना। हल्ला करा तुमन। हरियर कहिथे ना। कोन हरियर? हरिया वो गांव के मजदूर। अच्छा, वही गरीब। गरीब हे। हाँ, वो ना अंडा पाए, अंडा। हाँ, कते बड़, के ठन अंडा पाए? दू ठा पाए। हाँ। अच्छा। कोन देखे हे जी? ए टूरा देखे हे, बेवड़ा। अरे सही सही बता रे, कै ठन रहिस रे दरुहा? एक ठन रहिस मालिक, एक ठन। अबे नहीं, कइसे दू ठन बोलत हे? ए साले मन नहीं पिए ना, मैं पीथों, ए मन ला पियाथों, तेकर सेती मन ला नशा नहीं होवय मालिक। कइसे? एक ठन पाए ना? हाँ, हाँ, एक ठन पाए। जा बला गला साले हरिया ला, जो हिसाब किताब करबो भैया इहें। चलो रे। ठीक हे, जाओ। चलो रे। भाई, चिंता मत कर तैं हा, ओमन ला जान दे, बला के लान दे, फिर देखबो का करना। अरे नहीं भैया, अरे हरिया असन मन बड़े आदमी बन जही, तो हमन का इहाँ आलू छिलबो का? नहीं, बलाए हन ना ओला। आज हिसाब किताब होही ओकर। हाँ, ठीक हे। अरे राजा ला। हम सच बोले करो बे। रे हरिया, हरिया, कहाँ हस रे हरिया? का हो गे? ते चुप डोकरी, तोर बेटा कहाँ हे? तो ओकर से बात करना हे मोला। ए दिया। ए दिया, ए दिया। दारू ल पी तोर बेटा कहाँ हे डोकरी, बता पहिली। तोर बेटा कहाँ हे? मोर बेटा हा गोदी माटी में गे हे। बला ओला। आहा टाइम में मैं डोकरी मन तीर बात नहीं करंव। डोकरी मेर बात हे, का बात हे, मोला बता, मोर बेटा दारू ला पी ले हे, दम दम लगा। ओला मुखिया बला हे, मुखिया। ओ, करम फूट गे, का हो गे बेटा? ओ, गोदी जल्दी करे। ओला बला, ओला। तो कोकरो खेत मुही खन दे हे का? आओ, ओला बला पहिली। बला, हमन ओकरे लग बात करबो, घर के बेटा अभी नहीं हे, खेत हार गे हे बेटा, मोर करम फूट गे, का गलती कर वो गलती नहीं, महा गलती करे, महा गलती। ये तो कोनो मारपीट झगड़ा लड़ाई का हो गे? मोर बेटा कागज बर का गलती करे? मुखिया बला, मुखिया बला हे ओला। का हो गे? मुखिया बला हे, मुखिया। का चीज बर बुला हे? हम नहीं जाना, मुखिया बला हे। नहीं हे अभी घर में, जाओ, बला ओला, हम लेके जाबो, खींच के लेगबो। अभी बला। कहाँ लेगहा तुमन ओला? कैसे खींच के लेके जाहू? हाथ में लेगबो। काबर लेगहा? कैसे नहीं लेगबो? मोर रहत तुमन कैसे लेग जात? तोर रहत नहीं लेगबो। अरे तो मोर बेटा का गलती करे, कुछ बताबेच नहीं करे। गलती, महा गलती, महा गलती, महा गलती। हमन हरियर ला लेके जाबो, मतलब जाबो। नहीं जाए। हमन लेके जाबो, मतलब कोन ला लेके जाबो कहिथे गा? सुन भैया हरियर, तोला मुखिया बला हे गा। मुखिया बला हे, का बात हे बेटा, ते सुघर प्रेम से गोठियाबे, झगड़ा लड़े गाँव के मुखिया बेटा, कुछ मत कहिबे बेटा, मोला डर लगत हे एक ठा बेटा, बेटा। चिंता मत कर दाई मोला। सुन मोर देख ना, सुन देख, तो घबराए के बात नहीं। ए बतावा, मुखिया आखिर मोला काबर बलाहे जी? बस मुखिया बलाहे भैया, मुखिया बलाहे जी, कोनो मारपीट कोई दिक्कत नहीं हे, मुखिया तुमला बलाहे। जाना हे। बलाहे ना? हाँ, बलाहे, बस। चलो। चलो। एक काम कर, जा, देख के आ जा, जा, का चीज चलो। जा भाई, ले चलो, निकलो। प्रेम से गोठियाबे बेटा। हाँ, ले तुमन निकला, तुमन। जल्दी आ, जल्दी आ। सुन, शोभनी, तैं ह ना डर्राबे मत, चिंता मत करबे, काबर उमन गांव के मुखिया हे। हो सकत हे कुछु कहीं बर बलाए होही, अउ तुमन ला डरे के जरूरत नहीं हे। अब मैं जात हंव, जइसे जाहूं वइसे मैं आहूं, ठीक हे? लेकिन ओखर बारे से कोनो ला भनक नहीं लगना चाहिए। हाँ, हाँ। समझ गेस ना? ठीक हे, हाँ। ठीक हे, हाँ। ले जा। चला जी, चला, मैं आत हंव। ए दाई, आ तो। का हो गे बेटी, का हो गे? मोला डर लागत। तैं ह डरा मत जाने, मोला खुद डर लगत जाने, अगर पता उता चल गे होही त हमन ला। काठी नहीं जानन के देबे बेटी, अपन घर बेटी तक। हाँ, ले, त फिर कैसे करबो? दुखी ला अपन माँ, मुखिया में सुघर गोठिया हे बेटा। देख, अम्मा कहत रहे पहिले तो एक ठन साटी के तेन ल पहिने नइ दे, जा, जान डरही त तो सबे लेग जाही। त कइसे करबे, बनी भूती करके लेबे त अलग होथे बेटी, हरस ला पहिर देबे, जादा सख हो जाए। नहीं जान, सुन बता, हम नहीं जानत हूँ भाई, चल, चल, जो चल बेटी, चल। मालिक, ए मालिक। अरे का हो गे रे? आज करिया ला, आज करिया ला, करिया ला। चुप है। हरिया हे, हरिया। वही के हो बा, करिया हे, करिया। हरिया रे बा। देख। चल बैठ। काबर हल्ला करत हव तुमन? चल बैठ, एती जा। हाँ मालिक। का हो गे? आप मन बलाइस हे कहत रहिस हे, त आ हंव मालिक। ए हरिया, अरे मैं का सुनत हंव रे तोर बारे में? का बात हे, कुछ गलती हो गे का मालिक? गलती होय कि नहीं होय, तेन अभी पता चलही तोला। देख भैया, एकर हिसाब किताब ला। हरिया, हाँ मालिक। मैं का सुनत हंव? का हो गे मालिक? मैं का सुनत हंव, तैं का पाए हस? मैं तो कुछ नहीं पाए हंव। मैं सुने हंव इसने। का बोलत हे रे? हंडा पाए तो झूठ बोलथे, समझ लो। साफ साफ बता बे। ए, घुसा, घुसा साले, बता, घुसा दो, घुसा। नहीं मालिक, मोर से ऐसे का गलती हो गे, जब तुमन मोला हंडा वंडा बोलत हव, मोला कुछ समझ नहीं आत मालिक। तुमन ला आखिर कोन बताइस कि मोला हंडा पाए कहिके मालिक? मैं बताहूँ रे, मैं देखे हंव तोला, खनत देखे हंव मैं। देखा मालिक, ए दरुहा आदमी, मैं अपन खेत के मेड़ो में गे रहेंव, खंती कुदारी रोज हमन कोड़थन मालिक, काबर गरीब आदमी हन, खेती किसानी के दिन आगे, त हमन धान बोबो कहिके डिपरा डिपरा हे, ते खंदत रहेन मालिक, हंडा वंडा हमन नहीं पाएन मालिक। अउ जतका जर ते यहाँ तो कुछ लाल के कपड़ा में धर के गेस, मैं देखे नहीं हंव बे। वो ढेला हे भाई, माटी हे, वो नो हे। कपड़ा लपेट के। ए, हरिया, अरे हमला इसने मत समझ बे रे, हर जगह हमर आदमी लगे हे। अउ तोर आज के जेन कहानी हे ना बेटा, सब हमला पता हे। आज तोर हंडा तको निकलही अउ तोर सब हिसाब किताब ला निकालबो आज यही में। देखा ना लइका? कइसे बे? झूठ बोलबे? बता दे रे। कइसे? बता दे। बात ला बस सही सही बता, का बात हे? जल्दी बता। मालिक, तुमन जो कहत हव ना, तुमन ला गलत आदमी, मतलब, तुमन ला बतावत हे एकर बारे से। गरीब आदमी मन हंडा पाछे ताजे में नहीं रहिथे मालिक, तुमन ला जरूर कुछ गलत रहे होवत हे। त तैं हवाई जहाज में डरथे बा? हमर नजर से तैं बच के नहीं जात। हर जगह, हर चौक चौराहा में हमर आदमी बैठे भैया। हाँ, ठीक है। एकर ना पूरा जिंदगी के हिसाब किताब निकाल के रखबो अभी। ये का करे, कैसे करे, हंडा पाए कि नहीं पाए तेला। देख रे हरिया, अभी बता दे, अभी मौका है तोला, सब कुछ सही सही बता दे, नहीं तो मोर भाई जानथस तैं ह, अब्बड़ गुस्सैला है। नहीं पाए मालिक, मोर विश्वास करा मालिक। नहीं पाए जरा? नहीं पाए मालिक। चल निकल इधर ले, निकल इधर ले। ठीक मालिक। कैसे डॉन? का बतात हे रे? हिस्सा ले बेवड़ा ह बताइस मालिक, त मैं तोला बताए हूँ। साले! ये दई माई कोने सुला के का रे? सारे पौवा कर नशा होता है, तो ऐसा ला। अरे डॉन! हाँ भैया। उठा के ला साले मेरे को। चल बे, साले बेवड़ा गलत गलत बताता है। अरे, मालिक सीधा सीधा बता बे, वो चोरी करे कि नहीं करे, वो पाए कि नहीं पाए, तेला बता। काला? हंडा ला बे, हंडा ला। काकर हंडा ला? अरे समझा रे। अबे साले मालिक इतना मारही तोला, तो दारू नहीं मिली साले। अबे मोला तो नशा रहिस हे, मारिस हे तो उतर गे, तो महूँ भुला गे मैं। देखे रहे ना बेटा, कैसे मारथे। अब देख तो डरे। हाँ, सच सच बताए ला। बताहूँ। बता। मोला अभी से एक पौवा दी, बताहूँ। सच सच बता, एक पौवा का तो 10 पौवा ड्रम में नहवा दूँ। अउ मोर भाई सही सही पूरा बता। मोला ना, त दारू देहूँ कहत हस। हाँ। मैं हा अपन आँखी में एकदम टक टक ले देखे हूँ, साले एक ठन हंडा धरे हे अउ लाल के कपड़ा में बंधाए हवय ओकर मुड़ी ह। हाँ, ठीक है बेटा, अगर वो हंडा चोरी करे हे अउ हंडा पा हे, तो समझ ले कि हमर काम हो गए। आज रात के तुमन ला डाका ओकर घर में डारना है। हाँ मालिक। अरे चोरी नहीं, चमारी नहीं, ओकर खून करे पड़ जाए, लेकिन वो साले हंडा हमर घर में आना चाहिए। हमर ले बढ़ के कोई नहीं है रे। जा चोरी करके ला साले। हमार बर खम्मा। अरे सब मिलही। अबे मालिक नहीं दे पैसा। मोला पैसा नहीं चाहिए, खम्मा चाहिए, चलो। खम्मा। चल। शोभनी, ए शोभनी। हाँ जी। अरे चल ना रे, टाइम होवत हे। देख ना, मैं ला चेतान आज नहीं जावन के, क्यों भी तो हमारे पास सब करोड़पति बन गए ना, का करे जाबो हम? जा, काही बुता लइका मोर बात ला सुना वो। कहिथे नहीं, भैंसा बराथे, त लेवा ल बताथे। सही बात हे दाई। त लेवा में के दे बर नहीं जाय। हाँ। भैंसा ला, हाँ। त लेवा में के देथे। हाँ। त अइसे करके बेटी ना, काहे ला भले झिन करबे। लेकिन चल खेत। खेत जाके नहीं, जौहा तसला धर ले। आ कुदरा अइसे कोनो मेर मुही पान ले। कहाँ गे रहे हो? आ, क्यों बूता करे गरीब आदमी अइसे कह देथे बेटी, हाँ। दिल लगा के खाता। अरे, जाने अपन घर के चीज ला ना, सुन ना। गदरी फोड़ के घी खाथे के हाँ, वो। सियान ह बोलत हे, त ले त चल, चल, चुपचाप बैठू, बस कुछ नहीं। ले, ओ अब काम ला ज्यादा झिन करवा कर बेटा, हाँ, नहीं नवा नवा में बिचक तो इसने में, चल। त बात ला माने ले। हाँ, वो मया करथव तेन म इसने ठीक ठाक। ए दे, गैंती ला रे, कल गे रहेन, खुशी खुशी म धरेन, बैठ ना, अउ हंडा ला चल दे रहेन। वो सब ठीक हे जी, लेकिन सुन ना, अब तो हमन अमीर बन गे हन, अब हमला काम उम करे का जरूरत हे? नहीं जी, करोड़पति बन गिन, वहाँ तक ठीक हे। एक हमन गरीब आदमी अन, अब गांव के मन अचानक देखही हमन ला, ई मन ह कहूँ काम बूता नहीं जाए। एक तो इखर रोजी रोटी हे, जब काम म जाथे त इखर पेट भरथे कि जानत हे, है ना? अब कहूँ अचानक हमन ह आना जाना बंद कर देबो खेत खार में, त आदमी पर ना शक पैदा हो जाही कि मन हंडा पाए हे कि रे। एक तो दीवार के कान होथे कहिथे, है ना? ओखर ले ना लगे हाथ धीरे धीरे इसने काम करत रहिथन, त फेर अपन सेटलमेंट हो जाबो जी। पैसा वाले तो भाई हो गए ना, दू दी ठी हंडा जो मिले हमला। लेन ठीक हे, त आबो खेत में, अब सोझे छइहां बैठ के चल दे करबो। बैठ के चल दे करबो, ताकि कोनो देखने वाला हवे। है ना, ताकि आदमी जाना है मत। आदमी बोलथे अपन चीज ला ना चोरा लुका खाना चाहिए कि नहीं, सही बात हे। है ना? तो चल ना बैठ जाथन जी, तो हम फिर घर निकलबो सीधा। हाँ, क्या ना भूखो तो लगत हे रे, आज भाई के खुशी म ना कामे करासी नहीं यार भाई। जल्दी चल, सबसे है ना। ए दई गैंती के सेती तो आए सुन ना रे, हाँ? आज तोर बर का का बनवाबे रे, समोसा भी का है? मोर बर ना काफी फेवरेट बनवाबे ना जी माला। कतका फर के, 10-20 फर के बनवा देबे ना, पूरा अइसे रग रग ले मोर गला म दिखही। अउ ना करधन बनवा देबे जी, अउ सांटी मस्त सोना इसके बनवा दे। अरे सोन चांदी सबके बनवाहूँ, अउ मंटोरा पड़ोसी, ओखर तो आँखी चरचर ले फूट जही रे। बहुत ज्यादा जलनही हे ना, का समझथे अपन आप ला? अब हमन दिखाबो अपन सोना चांदी, त ओला पता चलही हमन कत्ता अमीर हो गे हन तेला। जाने, अपन लइका बर बहुत कुछ लेबो अउ घर बनवाबो, सीधा हमन चार पांच मंजिला घर बड़े घर बनवाबो रे। हाँ। है ना? ठीक, चल घर चल, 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 चल। भूख लगत जी बहुत। चल, चल, अब तो रोज हियाव से हमर मन के एक से एक के खाबो रे। चल बैठ यार। चल, चल, चल। ए हरिया, बाहर निकल, आज तो तोर खैर नहीं हे। निकल बाहर हरिया, निकल। का हो गे गा, तुमन आए हवा? हंडा कहाँ हे, बता? मोर बेटा हा कहाँ हंडा बहा ले, बता। हमला एती सुन दाई तैं हा, हमला हंडा दे दे, नी तोर बेटा ल परही डंडा। आओ। हमर बेटा हंडा उंडा देख रे। बताबे तो घुसेड़ दूं। थाना वाला रिपोर्ट करहूं मैं, है ना? थाना वाला घूस खवा। अरे, अरे, तुम लोग जाओ तो अंदर जाओ। हंडा रखे होही। जरूरत नहीं मोर घर में, जा। अरे, डोकरी ल मैं देख लूं, जा। हाँ, मैं देख लूं। दादा, जा रे। फोकट के फोकट मोर बेटा ल हंडा पर, चुप डोकरी। काबर मैं चुप तो तैं हा। कैसे रे? नहीं मिले भाई, अभी भाई, एती देख, एती जा देख। हाँ, मैं एती जात हूँ। कोई ना कोई डर साले रखे होही, मोर देखे फरक नहीं खावे, दरुहा के देखे फरक नहीं खावे। बुढ़ानी रखे साले, कती रखे यार। ये साले कती रखे, कुछ समझ नहीं आते। तो मिलिस का रे? नहीं मिलिस, तोला मिलिस हे? मिलिस भाई। नहीं मिलिस भाई। तोला मिलिस? कुछ नहीं मिलिस। कती बारे चल रहे हो, बता, नहीं मिलिस। नहीं मिलिस। सब डाला खोज डारे, सब पकड़ खोज डारे। है नहीं? हाँ। चलो जाबो। चलो, चलो, चलो ठीक। ए डोकरी, तैं छटपटा मत, अभी देखबे तोर घर ले हंडा निकालत हंव। नहीं, नहीं, फोकट गरीब आदमी ला। कैसे बे, गाँव में? नहीं मिलिस, नहीं मिलिस भाई। देखे बेटा, जबरदस्ती मोर बेटा ला रोक लगा। अबे रुक ना डोकरी, तैं चुपचाप खड़े रही। कैसे बे, का होइस बे? नहीं मिलिस भैया, सब जगह खोज डारे। कहाँ कहाँ देखे हो? पटउहा ला अउ सब्बो कमरा ला खोज डारे, जगह जगह ला, तभो नहीं पाएन। फिर तुमन एक जगह वाला नहीं देखे हो भाई। कौन जगह भैया? गोड़ा तीर ला। उही मेर ला तो नहीं देखे भैया। जाबे देख के आओ। चलो रे, follow me। चलो। नहीं खाबो रे। जेने सोचे रहे गोड़ा तरी, तेने मेर ला रोगहा मन ह पा गे। चोरहा गुंडा हे, भारी बदमाश हे। मोला पकड़ लिन तेकर मैं अंते लुका दे रे, मोर करम फूट गे दादा। अरे कालू, कहाँ रहिस हे? गोड़ा में रहिस भैया। मैं कहे हंव ना बेटा, हाँ। तैं कहेस ना, तेन पक्का हो गे भैया। उहीच में रहिस हे। बॉडी कैसे नहीं बनाया हो? तुहर कमाई। ए डोकरी, ए डोकरी, चल भागते हैं। अरे, चलो, चलो, चलो। मोर बेटा रात दिन खून पसीना कमावत रहिस, खंती माटी तेल ला। मोर बेटा करम के कमाई ले गे, दाई का करंव? अरे शोभनी, हाँ? वो देख तो, मुखिया के आदमी मन हमर घर घुसरे रे, वो भी हंडा ला लेके आवत हे। ओमन हंडा ला पा गे हे का जी? लगथे हमर दाई ला मार पीट के लावत तइसे लगत हे। चल तो देखबो, चल चल। चलो रे। कैसे? ए, ए, देख, अपन औकात म रही रे मजदूर। कोन काकर औकात म रही, तेला बता तो। बताओ ए भाई, हमर अमानत हे, अउ एला तुमन कहाँ लेगत हव? तोला तो पूछिस ना रे। सुन तो रे, मन ज्यादा बोलत हे। कैसे झूठ बोले रहे त फिर मुखिया तीरा? देखो भाई, मुखिया ला हमन झूठ एकर सेती बोलेन कि काबर बोले हस? हम अपन नसीब, अपन किस्मत से हमन पाए तो हन। तैं गरीब अस, गरीब रहिबे। तैं ह तो हमर खेत के आवा ना। तोर खेत के रहे चाहे मोर खेत के रहे, हंडा मालिक के, मोर मुखिया के, मोर मुखिया के, मोर मुखिया के। मुखिया के। मुखिया खेत ले भी, हाँ। हमर खेत ले भी, मोर मुखिया खेत हे। सुना मोर डाला, सुना मोर डाला, चुपा पहिली। यदि तुमन एला नहीं देहा, अरे। भले हमन रहिन अगर मत रहिन, लेकिन हंडा ला हमन ह ना छीनन नहीं देन अपन हाथ से। काबर कि एक काम कर। ए, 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 आर्या। तुमन कैसे करते, छोड़ो ना। छोड़, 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 ए, छोड़, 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 छोड़। अरे छोड़, तुमन कैसे करते? ए दई, हरिया मार डरिस रे। ए हंडा ल मैं रखे रे बेड़वा, बेवड़ा, जा तो, वो देख। साले कनिहा तुमन ला टूट गइस रे। नहीं छोड़ों ए हरिया रे। अरे हरिया। हंडा ले। लेके आ, हंडा लेके आ, ए हंडा, ए हंडा। अरे मंदवा, एती आ रे, एती आ। हाँ भैया। अरे हरिया, ए चाकू ए, ए तो काम आथे लौकी काटे के, लेकिन तोर डौकी कटा जाही। तुमन लेगे ना त लेग जाव हंडा ला, हाँ। लेकिन मोर बाई ला छोड़ दव तुमन। छोड़ एला, छोड़। एक काम करे, छोड़, छोड़ एला। लेगना हे ना त तुमन ले जाव। अब आच ना लाइन मा, इही ला पहिली से दे दे रहिते त सब चीज नहीं होतिस। घुसा दूं बेटा। हाँ। अरे, चलो रे। हमर किस्मत अत्ते दिन के बस रहिसे का जी, समझ में नहीं आथे का होथे तब। का करबे जी, आज वो हंडा के सेती तोर जान ह बच गे। हंडा ला लेगन नहीं देते त तोही मार देते। अरे हंडा ला तो जांगर रही त फेर हमन कमा लेबो धन दौलत ला, लेकिन तोला खो देते रे पगली, त मैं कहाँ पाते हूँ? हैं? लेगत तुमन ला लेगन था, लेकिन सुन ना रे, अभी त हमर मेर एक ठी अउ हंडा हे ना। हाँ। हमन एक एक ठी धरे हे। त चल ओला हमन अइसे करथन, अब हमर जान ह इसना म खतरा हो जी, हमन पुलिस मन ला ना फोन उन करथन, हाँ, अउ सीधा ओखर नाम म कंप्लेन करथन, हाँ, ताकि हमर जीव भी बाँच जही, है ना? अउ अइसना हमन ला ना झमेला नहीं पाना हे। सही बात हे, कल बर जानही, त फेर ही मन आ जाही। हाँ, चल, हमन घर जाबो, चल। मोर बेटा रात दिन खंती कुदारी कमावा दाई, रोगहा मन छीन के ले गे मोर चाकू छुरी देखा के का करंव दाई ददा। मोर बेटा मन कमा ल गे कब तक रहा ददा, मैं का करंव दाई। अरे, का हो गे दाई? का होगे कहिथस बेटा, का होगे कहिथस रे? रात दिन गोदी माटी खंती कमा, नवा बहू ला ला के दिमाग खून ला उठा डरे बहू के। अब वो हंडा पाए रहे ना बेटा, हाँ दाई। तेला ले गए बेटा मुखिया, मुखिया मन का कर मोर करम फूट गे। हम का दुख ला बताबो दाई, सुन ना हो। हाँ। हमला तो रद्दा म मारिस पीटिस हे घलो ना जी। हाँ। चिंता मत कर दाई। हाँ। जांगर हमर सही रही ना त फिर कमा लेबो। लेकिन सुन ना दाई, मैं का करत हूँ जानथस? हाँ। हमर पास अभी एक ठी अउ हंडा बचे हे। चुपे चाप रहिबे, कोकरो में नहीं गुठियाबे। सुन ना सोभनी, अब हमन कइसे करबो? एक ठी हवय सुन ना, पुलिस ला फोन लगाबो कहत रहे ना, पुलिस ला फोन लगा। हाँ दाई, हंडा के बारे में बताबो चे, सुन दाई, मोरो डाहर। आज ओला एक ठी हवय कि हमला चाकू देखाइस हे। हाँ। हो सकत हे परसों जानही त कहूँ तोला मार दिस, कहूँ ओला, त मैं तुमन ला खो दूहूँ। चाकू ला धसारी टोटा मेरा। त हमन अइसे करबो, मैं अभी पुलिस ला फोन लगाथंव। लगा दे बेटा, लगा, अउ हमन कंप्लेन करबो। लगा दे। जो होही देखा जाही। देखे जाही बेटा, बने कहिथस। जा मोबाइल लाबे रे, जा। ले ना, कइसे करबे दाई? ले अभी मैं लगाथंव। लगा। वो जो जान पहचान के रहिस ना, ओखरे में लगाबे। हाँ ना, हवय ना एक झन पहचान। हमर घर भी आए ना, वो कई बार ओखरेच में लगाबे। हेलो, कौन? हाँ, मैं हरिया बोलत हंव सर। अच्छा, अच्छा, हाँ बोल हरिया, का हो गया? हमन ला कुछ कंप्लेन करना रहिसे साहब। का चीज कंप्लेन? थाना आ जाओ। अरे, थाना में तो अभी नहीं आ सकूँ साहब, एकदम गंभीर हाल है, सिचुएशन कुछ अलग है, कुछ फोन में नहीं बता सकूँ आप मन ला। अच्छा। तो थोड़ा आ जाते हो सर कि चाकू छुरी मोर दाई ऊपर कोई अगला आदमी ह कर दे रहिसे मोर पत्नी ऊपर। अच्छा। हाँ, वही सिलसिले में रही सर, आ जाते हो थोड़ा, नहीं आ सकूँ, नहीं मोला छोड़ के। चल ठीक है, फिर मैं आता हूँ बल लेके मैं। ठीक सर, ओके सर। ठीक है। आहू का थे जी? आहू के ना? हाँ, दाई। ठीक है बेटा, कुछ हाँ। हाँ, ले बढ़िया। सुन ना जी, सब बात ला बता देबे, ओला कुछ मत छुपाबे, पता है काहे? बाद में मन ला आगे जाके पता चलही ना ये बात कि हमन एक ठन हंडा लुकाएन कहिके, त फेर हमर ऊपर पूरा इल्जाम आ जही ना जी। सही कहत हस जी। हाँ ना? हमन जो बात है ना दाई, पूरा साफ साफ साहब ला बताबो। बताबे बेटा, हले के फेर ना, ओमा सही रकम मत रखबे। वो पुलिस वाला मन देख देखा कही सोना चांदी सुघर तो जब्ती घला ले लेथे। नहीं करत दाई, आज हर आदमी नहीं होना दाई, तो समझे बेटा, अपन पुलिस अपन आदमी हो है ना, कुछ नहीं करे हाँ, बेटा। जब्ती करके लेके जाता, लेके बेटा तोर करम के होई तो खाबे। हाँ, ले चल भैया, चला। चलो। ए हरिया, हरिया। अरे साहब मन आ गे, आवत हे दाई। बैठो साहब, नमस्कार। कैसे फोन किया था? बैठो ना सर, बता दे, बैठो। हाँ, ठीक है, ठीक। बैठो सर। हाँ हरिया। हाँ साहब। फोन आप किए थे मेरे को? हाँ साहब, मैं लगा रहे हूँ साहब। बताओ, क्या काम था, क्या हो गया? का बताओं साहब, हमन तो गरीब आदमी आन। हाँ। अउ हमर गांव में जो मुखिया हे। अच्छा। अब आप मन ला सब बात ला बताहां साहब, तब आप मन भी समझहू। बताओ। है ना? अउ बात ला तो छुपाव नहीं हे ना दाई। का करबो बेटा, करम के नहीं किसी का करबो। ले न मैं बतात हूँ। तो साहब, हमन खेत गे रहेन। अच्छा। अपन किसानी के दिन आगे, तो खरती वा कोड़े गे रहेन, अपन मेड़ वेड़ ला बांधबो कहिके, तो ओमा से हमन ले एक हंडा मिलिस हे। अच्छा, हंडा। दो हंडा मिले रहिस। हाँ, दो हंडा मिले रहिस हे। हंडा, अच्छा, ठीक। तो ओमा के ना साहब, एक ठी हंडा ल हमन ह छिपा के अभी रखे हन, अउ एक ठी ला ना चाकू छुरी दिखा के धमका मारपीट के ले गे हे। तो हमला ओखरे खिलाफ रिपोर्ट लिखाना रहिस साहब। मुखिया के आदमी ले गए हैं? हाँ, मुखिया के आदमी, मतलब मुखिया भेजे रहिस होही सर, तब तो लेगे हे ना। तब हमन गरीब आदमी हन साहब, डर लगथे कोर्ट कचेरी से, तो आप ही मन हा कुछ रास्ता दिखाहू, बताहू सर, जेमा हमन बांच जन ना दाई। का करबे, मोर बेटा ह देख खंती म गे रहिस हे, अउ मोला दरुहा चमका के मोर गला ला चाकू छुरी लगा के मोला लूट के लेगे साहब, का करब? अब सियान मनखे मोला ढकेल दिस, मैं गिर गेंव। तो देखो साहब, अब हमन तो गरीब आदमी हन, अउ रहे सवाल हमर खेत खारे, अउ अपन खेती किसानी ला कोन नहीं करही काम, है ना? तो हमन अपन खेत म पाए हन हंडा ला, दूसर के खेत के तो नहीं पाए हन, तेमा हमर का गलती? हमर किस्मत रहिस त हमन पा गेन, लेकिन ओखर आदमी मन हमन ला मार चमका के ले गे साहब, अउ ओखर खिलाफ कोई कंप्लेन करथे तो कुछ होबे नहीं करे। हरिया भाई, चिंता बिल्कुल मत करो आप, मैं आ गया हूँ यहाँ, ठीक है? न्याय सबको मिलेगा, आपको मिलेगा न्याय। फिर इतना केस चला सर, अच्छा। बहुत ज्यादा। पिछले बार वो साहब आए थे, उसको कॉलर वॉलर पकड़ दिया था। वो हरिया, वो क्या? वही, वही, मुखिया? मुखिया, मुखिया। तो इस बार तेरे को मैं कल बताने वाला था, वो आज उसका फिर उसका नया केस आ गया। मुखिया को अभी मेरे पावर का पता नहीं है, उसको दिखाता हूँ मैं, मेरा रोल क्या है, मेरा पावर क्या है। हाँ, मैं भी राठौर हूँ। 20 साल की नौकरी में 25 जगह ट्रांसफर होकर आया हूँ मैं यहाँ। बस साहब, वही उम्मीद से आप मन हमन याद करे हन। अब हमर काम वहाँ बन जाती त बहुत अच्छा रहितिस, आप मन के कृपा से सर। बिल्कुल हरिया भाई, चिंता मत करो। ले तो ठीक है साहब, आप मन तुरंत जावा अउ ओला रिपोर्ट हम तो ओखर नामे दे कराई देन, बोल देन का करे तेला। अब आप मन का करहा, कैसे, अब आप ही ऊपर छोड़ देन। बिल्कुल आपको न्याय मिलेगा। एक तो मुश्किल से हमन कमाथन त खाथन, अउ ओतमा हमर किस्मत म तो रहिस ना, हंडा हमर खेत म मिले रहिस हवय। चल, अगर हमन चोराए रहितेन त ओमन ह लेगतिस त बात अलग हेवय। हमला इंसाफ दिवा दे साहब। बिल्कुल बहनी, चिंता मत कर, मैं हवं तोर बड़े भैया, तोला न्याय मिलही। चलो मुंशी जी, जाते हैं मुखिया के यहाँ, देखते हैं उसको हंडा को। अब हमला इंसाफ मिलही जी, हमला बढ़िया ईमानदार पुलिस मिले हेवय। ओखरे ले तो जी ईमानदार पुलिस हे हमर पहचान के, ओखरे ले बला रहेन दाई। अब चिंता दूर होगे दाई। अब हंडा मिलत हे, मत मिलत जी, लेकिन हमला इंसाफ तो कम से कम मिल जाही ना, वो बहुत बड़ी बात है। मोला काही चिंता नहीं है बेटा, बहू लेगत रहिसे, तू चाकू छुरी दे, उही ला बांच गेन तेने सही। चला लेवा चला, अब अच्छा होई हमर में, किस्मत अच्छा रही दाई। किस्मत अच्छा रही बेटा। चल आवा। सुनो कौशिक जी, टेंडर हमला मिलना चाहिए, यही हमर उसूल है और यही हमर इरादा है। टेंडर तो आप ही मन ला मिलही मुखिया जी, लेकिन बात पैसा के है। पैसा की चिंता नहीं है। कैसे भैया? जतका पैसा लगही ओतका दे देबे, टेंडर हमी ल मिलना चाहिए। ठीक है कौशिक जी, जाओ डॉक्यूमेंट बनवाओ और जाके हमारे नाम के टेंडर निकलवाओ। ठीक है कौशिक जी। हाँ। ओके। भैया, ये तो पुलिस गाड़ी का आवाज आवत है। का हो गए? साले हमरे गाड़ी हमरे घर में आ गई का? गाड़ी? देखो तो। देखो रे, गाड़ी आए का रे? आओ साहब, बैठो। मुखिया अही हरे सर। अच्छा, यही है मुखिया। अही हरे। दिमाग एखर चलथे, दिमाग इसका चलथे। अच्छा। काम ये करवाथे। अच्छा, अच्छा। इसी नाम से कंप्लेन आया हमारे पास। इसी नाम से है। बैठिए, बैठिए साहब, बैठिए। अरे कुर्सी लावा रे साहब बर। बैठिए। अरे मैं बैठने यहाँ नहीं आया हूँ मैं, समझे नहीं? तुम्हारा शिकायत है मेरे पास। वो तो बात है, सही से पता मेरे को। अरे! तलवार मत दिखा, समझे नहीं? तो डाल दूंगा तुम्हारे फिर मस्तिष्क में पूरा। छह छह गोली उतार दूंगा मैं। समझते क्या अपने आप को तुम? भैया! हाँ, अभी अंदर करो, सिचुएशन गरम है, बात करन दो। अरे छर छर ज्यादा एक बैठो। काना कोनी। बात करें, बैठ के शांति से बात करें। बैठिए। कैसे आना हुआ? तुम्हारे खिलाफ कंप्लेन है हमारे पास। बैठ, थोड़े बैठते हैं, बैठ। का बताओं भैया, इसमें पुलिस मन ला मैं तो हमर पैसा के कीमत ला जानत हे भैया हमर। आओ। मुखिया आप हो ना? हाँ। आपके नाम से कंप्लेन है। हमारे ऊपर कौन कंप्लेन करे है भाई? काकर हिम्मत हो गया इसका? हमर खिलाफ कंप्लेन करी? हमर खिलाफ? अरे, ओला अपन जिंदगी से प्रेम नहीं है भैया, तेने हमर हिसाब से कंप्लेन करी। तोर खिलाफ हरिया कंप्लेन करे हवय। हरिया के इतना हिम्मत हो गया, हमर नाम में कंप्लेन करे है? अरे, लगत है मोला भैया, वो पुलिस तक पहुंच गे साले ह। हाँ। अउ वो हंडा के बात ला बताही, हाँ। अउ मोला वही शंका है। अच्छा। एला खर्चा पानी दे के निपटा लेना है भैया। खर्चा पानी दे के निपटा दो। सुन मुखिया। हाँ जी। वो हरिया गरीब आदमी अपन खेत में हंडा पाय रहिस हवय, ओला तोर आदमी जाके मारपीट करके ओला लूट के ले आइस ओला। वही हरिया ह तोर खिलाफ रिपोर्ट लिखाय हवय, तब मैं तोर पास आय हवं। अच्छा भैया, एक काम करत हन ना, अरे ओमा का धरे हे, हाँ। 10-5 लाख रुपए दे देथन, हाँ। हिसाब किताब बन जाही। हाँ। ए सर, हमला खरीदना चाहत हे। ये नहीं जाने तोला नया नया अभी आहे ज्वाइन होय त। ए राठौर सर, ए राठौर, पैसा में करो इसलिए तनख्वाह ज्यादा रहता है। उल्टा लटकाएगा तब नहीं समझ आएगा बेटा। भैया, ए साहब ले ज्यादा तो एकर हवलदार हे, वो कूदत नाचत हे। लगत हे हमर औकात के पता नहीं हे ला। देखो बेटा, मैं बिकाऊ कोई नहीं हूँ, समझे नहीं? समझते क्या अपने आप को तुम? तुम्हारे पास दो ऑप्शन है, एक तो हंडा वापस करो या फिर जेल जाओगे आप। सोच लो क्या करना है तुमको। भैया। का विचार है? का बताऊं भैया, लगत हे फंस गए हन। एला वापस नहीं करना है, जो करना है कर ली। जब अइसन बात है भैया, तो देख लेबो आज, जो हो जाए चाहे। तुम एक गांव के अच्छे नागरिक हो, तुम गांव के मुखिया हो, इसलिए तुमको मैं 2 दिन का समय देता हूँ। मेरी बात मान लो, वापस कर लो हंडा, या फिर तू जाएगा बेटा सेंट्रल जेल। अब सोच लो तुमको क्या करना है अब। ठीक है, जाओ, जो करना है कर लो। लगा सर, ये ला जेल के हवा खवाए लगही। बिल्कुल हवलदार, बिल्कुल, बिल्कुल। जब तक नहीं मारा, तब तक नहीं समझ आई। बिल्कुल, बिल्कुल। जो होही भैया, देखे जाही। चल अभी, चल। दिमाग ठंडा करे जाए। चल। ए चंगू मंगू। हाँ भैया, हाँ भैया। हाँ मालिक। अरे जा रे ओ हरिया ल पकड़ के ला ओकर परिवार खानदान सहित। का हो गया मालिक? आज साले के नाव लेके हमर घर में पुलिस आ गए है, आज जिंदा नहीं छोड़ना है, सब लोग पकड़ के लाओ। हाँ मालिक, हाँ मालिक, चलो रे। चल, चल। अरे, कहाँ ले जाता? छोड़ो ना, कैसे कर? चल, चल, चल। क्या हो गए? अरे, किनारे हो जा रहा सब। आज एकर जिंदगी का आखिरी समय आ गया भैया। मार दे जा। हाँ, मार डरा साहब, मार डरा। अइसे हमर से का गुनाह, का गलती हो गे बताओ ना, जेमा हमला तुमन मारत हव। दाई, देखा तो। नहीं, मोर बेटा हा जेन कहे हा मुखिया, जेन चीज मोर बेटा का काम तुहर नहीं करे। आज ए डोकरी, चुप! डोकरी, फालतू बात मत कर बे। मोर बेटा रात दिन अरे, काकर सामने खड़ा है, तुम्हें पता है? देखो, मोर बाप ना समझे, चिल्ला के बात मत करता है, समझे? लगा तो भैया, हमारा औकात की पता नहीं है। तो औकात 1 रुपया के नहीं समझे, दूसर दूसर की चीज ला लूट लूट के लाथे तो औकात की बात करत हस। अरे, बहुत ज्यादा जबान चला थी कर रहे। आखिर किनारे में लग बांध रस्सी में मल्ला। हाँ भैया, हाँ। अरे जा, समझ, समझ, जा, भैया, जा। हाँ, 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 हाँ। सुन बे हरिया, तोला पता घलो नहीं है, त एक ठो जेन हंडा ल लुका के रखे हस ना, ओकर भी खबर मोला लग गे भैया। अच्छा। अउ ये है ना, दोनों हंडा ल हमन ला दिही, अउ नहीं तो एकर बाई, एकर दाई, अउ ये तीनों ला काट के आज इहाँ ले मार के ही भेजना है भैया। खबरदार, जा बोला था तहा। कौन हो था बोलइया का कटइया तहा? तोर खून पसीना रात दिन मोर बेटा कमावत ही, खंती खना तोर का काम नहीं करे? ता मोर बेटा से काटबे, थाना केस कर हमारे यहाँ। अरे ज्यादा बात मत कर। इधर आ जा। पकड़ के रख रहा। मत कर, समझे ता? पकड़ के रख। का तो बाप के कमाई नहीं खाते मोर बेटा। ए दाई, तुम चुप, जो करना है मुखिया जी तैं कर ले, लेकिन मैं तो देबे नहीं करंव। हमर नसीब हमर किस्मत से मिले, जो करना है तैं कर ले। देखत हन तैं का करबे, मारबे ना, मार ले, ताकि तोर जी जुड़ा जाए। भैया, एक गांव में कोई के औकात नहीं हमर सामने बात करे के। हाँ। एमन बहुत ज्यादा चिल्लम चिल्ला करत हे। एखर हंडो लुटाही, अब एखर जानो जाही। तैं कोई भगवान नो हस समझे, जे ओखर जान ला ले लेबे। अरे एखर मुंह बंद कराओ रे। अरे सुमनी, फोन आए, देख तो। अरे सर के का? हेलो, हेलो। हेलो। हेलो, हाँ सर, हम मुखिया मन घर आते हैं, जल्दी। अरे लगथे एखर ना, पुलिस वाले से बात होथे, फोन ले लूट ले। हेलो। हेलो। हेलो, हाँ सर, हम मुखिया मन घर आते हैं, जल्दी आ। हेलो। अरे छोड़ फोन ला। मुंशी जी। हाँ। लगथे कुछ ना कुछ गड़बड़ है। मैं शुरू से बोल रहा हूँ सर इसको। अपन 2 दिन के समय दे रहेन। हाँ। मुखिया ला। हाँ, हाँ। हरियल फोन लगात हूँ अभी मैं। ओकर यहाँ पत्नी है, उठाए फोन ला, शायद कुछ ना कुछ लफड़ा है। चल चलथन मुखिया के यहाँ अभी। चलो, मुखिया को उठा लेते हैं। चलो। चलो। वाह मुखिया वाह, तुमको मैं ऐसा नहीं समझता बेटा। तुमको तो मैं 2 दिन का समय दिया था, लेकिन तुम तो हरिया का पत्नी, उसकी मम्मी, हरिया को किडनैप कर लिए हो। अब तुम्हारा क्या होगा बेटा, सोच लो अब। देखे इंस्पेक्टर साहब, जब हमर पावर सामने आथे ना, अच्छा अच्छा आदमी घुटना टेक के नीचे में बैठ जाथे। देखे भैया? सही बात है। ए मुखिया सुन, अब तैं गरीब मन ऊपर अत्याचार करना छोड़ दे, अउ अपन गुनाह कबूल कर ले, अउ तैं अपन जेल जाके बिस्तर बांध ले। एक गरीब मन ला जो बांधे ना, अउ रस्सी मन ला, चल छोड़ जल्दी, छुड़वा मन से। छोड़ मोला। अरे साहब, मोर बेटा ला। साहब, देखा था एकर अत्याचार ला। छोड़ मन से। तो बांध बांध के ये ला, गरीब आदमी ला करत हो। अब पता चलिस गरीब आदमी के पावर तुमन ला, तुम पावर पावर किथव ना, हमरो पावर है। जेन ईमानदार पुलिस से हमर पाला परे है। तुमन का समझत रहे हो? बिक जही कहत रहे हो? हर आदमी बिकाऊ नहीं होय मुखिया जी, जो तुमन समझत रहे हो। साहब, अब देखा इखर करतूत ला का करत रिहिस तेला। तैं अपन आप ला मर्द समझथस ना, तो तेखर ले अच्छा तो तैं जाके ना अपन हाथ में चूड़ी पहिर ले, जाने तेन तोर लिए ज्यादा अच्छा हवय। मर्द कहिथस अपन आप ला, गरीब आदमी मन ला लूट लूट के खाथस, तैं मर्द समझथस अपन आप ला? कोन मेर के जुटहा निकलता ना। सही बात बोलेस तैं, एक नंबर बोलेस। भैया। ए, छोड़ तलवार को। पकड़। छोटे, छोटे, अब हमार समय समाप्त हो गए है। अब जो भी एकर मन के सामान वापस करके हमारा सरेंडर कर देना चाहिए। ये पुलिस ईमानदार ऑफिसर आए है, एकर पंगा लेना ठीक नहीं है। ठीक है भैया, आप जैसे बोलो। अरे छोटे डान, ला के वापस कर एकर हंडा ला। ठीक करत हन भैया, आप वापस कर देथन। गलती हो गए, एकर सामान ला वापस करत हन, हमला माफी कर दो। अभी समझे बात ला? हाँ, समझ गए। कानून जब ना अच्छा चाहथे ना तो सब लोग पेट कर, समझे नहीं? अपन औकात मत है ना, करूँ ना तो। सही बोला था साहब आप। सही बोला था आप मन, गलती हो गया बस। अब गरीब मन ला सताबो नहीं। चलो साहब। लो सर, लो। सुनो हरिया भाई। हाँ। ये तो तोर अमानत है। हाँ। एला रख तैं हा। अउ सरकार ला विनती करबो, एमा के तोला 10% दिही, तोरो गरीबी दूर हो जाही। हाँ सर। हमन अउ एक ठे हवय साहब, ओहू ला अपन पहुँचा देबो, हमन नहीं रख सकन ज्यादा। बिल्कुल, बिल्कुल। अउ एक बात अउ बात हम साहब, यदि मोर छोटे मुंह बड़े बात, यदि एक ठी हंडा ला हमर गांव में महामाया है, हाँ। यदि ओमा दान दे देते अउ गांव के नागरिक ला कुछ बंटवा देते, त कइसे रहितिस साहब? नहीं हरिया भाई, ये ना खजाना जो सरकारी में रहथे, सरकारी में जाए के बाद वो शासन के चल दिए है। लेकिन मैं ह सरकार से निवेदन करहूँ, तोर जो इच्छा है, ओला पूरा करे जाही। ठीक, धन्यवाद। हाँ साहब, हम अपन गांव के विकास करथे बोथन से। हाँ, बिल्कुल, बिल्कुल सही बोलत हव। हाँ। अब तहू मन ह, मुखिया जी, मिलजुल के रहो सबो झन, कोनो सताओ मत अब। ठीक है। देखो मुखिया जी, चार दिन के जिनगानी हे, है ना? तो आदमी ला हिल मिल के रहना चाहिए अउ धन दौलत के ना घमंड नहीं करना चाहिए। सही बात। है ना? तो वही छोटे मुँह बड़े बात। अब हमन तो गरीब आदमी हन, आप मन तो बहुत मंडल के अमीर आदमी हो, तो वही बोलत हँव कि सब मेर भाईचारा बना के मिल के रहो ना साहब। हाँ, बिल्कुल सही बात। तो गांव के विकास अच्छा होही अउ सब अच्छा रही। कोनो ला प्रताड़ित अउ हानि पहुंचाना ये अच्छा बात नहीं हे। अब हमन चला अपन अपन घर जाबो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जो भी तुंहर में अनजान में गलती हो रहिस हे, ओला अब हमन भुला गेन। काबर गांव के मुखिया बड़हर अउ बड़े आदमी हे। नहीं, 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 हरिया भाई, गलती तो हमर से हो गे ना भैया। हमन चीज अउ रुतबा घमंड में इतना पागल हो गए रहेन कि कोई ला चाटी माछी समझन आदमी मन ला। लेकिन अब हाँ, आज हमन ला समझ आइस हे कि कानून सबसे बड़ा चीज होथे अउ कानून के अंदर में रहि के सब ला रहे ल परथे। भाईचारा प्रेम ही सबसे बड़े चीज हे भैया। अब सब ला मिलजुल के रहिबो, अब अच्छा से रहिबो भैया। ठीक है सर। बिल्कुल, बिल्कुल। चलो। चलो।